का बरे ने थोरे? मोरे एक तो वो लाइट का के खंबो खोंगो हुआ है। हाँ। मतलब, ने लाइट नी आवती, हाँ। ने राती रा लाइट खूब काटे। और लाइट वाला ने मु करके ट्रांसफर कराऊं। हाँ। ट्रांसफर करावणो? हाँ। हाँ, कियो? की के लाइट राती रा लाइट काटे है। हाँ। बापड़ा सोरा कोई धावला वे, कोई एक अन्ने डिलीवरी आवना नी वे, तो राती रा ले जावो की कन, वो खाड़ा खबड़िया भारो। तो हाँ नी वे तो करता के? नी करता। कियो? ये मेंबर कनी बनावी है? थेने। हाँ, कनी बनावी है? हाँ। तो? तो हमें है, हाँ। हमें मु वोट कनी ना दो। सब कंप्लीट कोम वही के, जी वोट दो, जतरा मु वोट है भेरा करूँ घर में। हाँ। ओ मार जियो परो। तो हमका वोट आवी जे दे नी के? ना, नी दो। पहले लाइट चालू वही और खंबा सही वही, वरना बाद पसा वोट मली, जतरा नी मले। बस। बस। हाँ, मैं टीवी में पहुंच गई। नमस्कार दोस्तों, आप भारे रे मारवाड़ी आवाज न्यूज, मो तो हाथी सवाराम परियार। आज आपे हिरोई जिला रे भीमोणा ग्राम पंचायत ने वणीस माय है गाम उडवारिया, जो नेशनल हाईवे 27 रे माथा पर है, यानी हाईवे माथे। पर अये तक अटे न तो नेताजी ध्यान दे रिया है, न सरपंच साहब ध्यान दे रिया है। वोट लेवा हारू घणा ही नाइन नाइन आवे री, आधी राती रे उठा रे परो मनकों, पण अये तक रोड बनावणा हारू कोई जागे रियू नी है। रोड भारे हको है, सोणा आवे री है, एक थे भारे हको के एनो आवणा हारू एक मार्ग नी है। नारी वतारे हको तो नारी है भरियोड़ी पड़ी है, यानी टाइम माथे सफाई न वेवाती या नारी भरी अणती मच्छर पैदा वे तो सोई बीमार वे, आदमी बीमार वे, बैठते बीमार। पण नेताजी घणा ही वादा करे है, पण कोई ध्यान देता नी है। का क्यों? एक महीने से बंद है। का क्यों? एक महीने से लाइट बंद है। हाँ? एक महीने से बंद है। मेंबर को दो तीन बार बोला, लेकिन वो कहे, बल्ब नहीं है हमारे पास। यानी मेन मेंबर है, वो बिरता नहीं। हाँ, बल्ब नहीं है हमारे पास। बल्ब नहीं है। बल्ब नहीं है। क्यों पंचायत में क्या मालूम? ये तो आता भी क्या मालूम, ये मालूम नहीं। एक महीने से ये बल्ब बंद है। मैंने दो बार आपका रोड हा कि नहीं बेटा? ये रोड बार के वापस आ रहे हैं, आरसीसी हो रहा है, आरसीसी हो रहा है। पागल, अभी 2 दिन के पहले जेसीबी से साफ कराए थे, यहाँ तो ये इतने तक कीचड़ था। कीचड़ बड़ा था। मारवाड़ी में बोलो अपना तो। बहुत कीचड़, खूब डाडू में कीचड़, पानी लीलो सम पड़ी जाने, पानी पड़ी तो पानी लगे। वो पानी वो आगे जन भरा है, वो आगे और एक खादो भरे। ये खंबा तो भरा पड़ा है। ए, खंबा कदी भी टाइम परे है के? खंबा भोका कतरे भरा है? ए, भरा। ये सब भोका ही हो। कदी भी टाइम परे है के? पण अटे कोई नेताजी आवे ध्यान दे? कोई नहीं है। ठीक है, आवते ही मैं भारी तो अटे एक मेन खाड़ो पड़ियो। अटे वे बाद मंत्री साहब कासोरी गया था, जो इजरायली खजूरी वगैरह वे भारवा गया था। हाँ। तो अटे वेने गया था ना? हाँ, अटे वेने। तो वे बड़ो कोई कोई नजर नहीं पड़ती वहाँ। हेलीकॉप्टर लगा रही है। हेलीकॉप्टर कोई नहीं, बेड़े में गए हैं। हाँ? तो बड़ा देखो नो नहीं के खाजरा ही, कोई ध्यान नहीं रखता, सब है जी, पड़ी हुई पर तो भी जावे। बहुत आगलो बताओ तो। ये क्या आगो बुरी हालत है। ये है, बुरी हालत है। अटे में सोरा भणवाई जाए, बेरत नीरी पानी भरवाई जाए। हाँ, बस ये टूटो, ये टूटो, ये टूटो। हाँ। बटपणो ये। बड़े बटपणो। ओ, ये देखो। ए बारो, ए, यानी ये खंबा है ना? बटपणो सब। यानी एक एरिया थो भाई परवा वाला, यानी करकड़े भी, यानी जो बिजली विभाग है, वही अटे ध्यान देती है नहीं। यानी वो थम्बे भारे हको के एकदम कूबो गुआड़ो, पण अये तक कोई नेताजी ध्यान दे, कोई सरपंच साहब नी ध्यान दे, न कोई ध्यान देवा वाला नी, न पानी भारे हको के मस्त भारो परो जान के कटई स्विमिंग पूल बनावणो यो अगर जीतण है, पर अये तक कोई नेताजी ध्यान दे रिया नी, सरपंच साहब ध्यान दे रिया नी, यानी उड़वारिया वारो जावा आवणा वारो, ओ मेन मारो खे अटे वे जावा वारो, अटे सीधो गोमे में जाए, अटे घणा आवे जा थोनो केरो लागे? घणो गंदो लागे न पड़ा हां मुड़ी भागा, हाँ। पण का करा? ओपे ओलवारिया गांव में फिरे रिया हो, तो जणे हेरी में ओपे पहले आया वरिया था न वटे कादो हुओ तो न वन्ने धके भारे रिया हो के अटे भारो पे हलवा तो इने रबड़ी तो इने हिंग अटे भेरी हुई है परी। अटे वे सोरो भणवा जाए, की कन जावो? एनी अटे वे जावा हरको बाइक नी रे हेकते, हाले ने जा हेकते, अटे भारो परा कोनी कोनी जीटा नी इतने अटे वे जो स्लिप when हेटू परे, सीकला हेटू परे तो वन्ने जिम्मेदारी कुण ले? एनी अये तक सरपंच साहब अटे कोई ध्यान नी देता, एमएलए साहब नी ध्यान देता, क्योंकि जरिए वोट जो जे राती रा मनकों उठ बटा परा करे कि भाई साहब वोट देवा हवाला, वोट देवा आवजियो। पर हमें मनकों रे अटे वे निर्भर है, जो अये तक कोई नेताजी अटे आवे भारता नी। जो प्रशासन रा अधिकारी है, वे कोई एरो कदम नी उठावता कि मनकों रो थोड़ो भलो वे है, यानी भलो कोई साता नी, जनती एरो गंदगी में फरे रही है। एरो साता वेतो अणारो हाँ वेत। और मा टूटे तो भारे ही भारे पण धके ही एरू से। कैमरामैन ने को धके ही वतारो पो। धके ही यानी एरू से त्राव ने नाड़ो ने हलवो ने सब अटे मतलब। भाई साहब, क्या नाम है? दीपाराम मारो। दीपाराम। ए यार, क्या है? सरपंच साहब ध्यान नी देता, की करे है? नाड़ो, नाड़ो भरियो ने। ध्यान देता हुआ तो एकदम कंप्लीट नी रोड बणे। तो रोड बणतो की थे वोट दियो कि नी देता? वोट तो दियो हो ना। तो वोट दियो तो थोड़ो काम की नी वे तो? काम तो हमें आवता नी ना, आवे तो काम वे के। उना बटे बस पंचायत में बैठा, अठे आवे ने देखे तो ठा पड़े के। ये वोट लेवा हारू आवे? हाँ, वोट लेवा हारू आवे। तो काम हारू नी आवता? काम हारू नी। हाँ। अरे का बरे ना थोरे? अरे तो का वो रोड ही कंप्लीट चाहिए रही हो आपने तो। हाँ, नाली भी ये टाइम माथे सफाई वे? नाली तो रे में बात छोड़ो, बंद हुई रहता कदी भी। नाली टाइम कचरो बीजो लेवा आवे गाड़ी? ना, कोई नहीं लेता। भाई साहब कह रही है नारी तो नारी आपने बता रहे हो कि एतो ती नारी ने धके आवतो बंद हुई, बंद हुई यानी गायब हुई। और शीश वोट लेवा तो आवे, आवे। तो काम क्यों नी करावता? का ठा क्या, का ठा भाई, मने हमें कोई काम नी करावता, कोई तो वोट देता तो वोट तो थे दियो कि नी देता? हमें नी दियो। हाँ? हमें पूरी नी दियो। हमें कोई भी सरपंच आवी तो हाव करावी तो वोट दे, हमें तो नी दियो। यो के बात है, पण सरपंच तो यो के पहला काम, वोट दे जे काम करावी। ना, पण हमें तो नी दियो, एक ने नी दियो, कणे ने नी दियो, हाँ। कणे ने वोट नी दियो, पसे का करी? एम घरे कचरो लेवा आवे गाड़ी? कटाई मोर तो आवते नी है, नौक में जा ठेठ कटाई। हाँ। बारे। पाणी टाइम माथे आवे के? पाणी तो रेडी आवे। टाइम माथे आवे। हाँ, पाणी घणो आवे। पाणी 24 घंटा घणो है, पाणी एक तकलीफ नी है। और नाडे मारा वा हाव करनो भाई वो मुदलो। वो रोड पर घरे धका की कने नाडो की कने भरोणो? अड़ा पाइप फूटो रो, पाइप हाई नी करावता ना, आ सब गंदगी हुए, सोरा मोता हारे हेठो परे। हाँ। घर में हारी गंदगी आवे। हाँ। तो हाँ करावणो जोजे ना। पंचायत में कियो? कियो है, फोन करें कियो, जगह करावी है, पहला पाइप सही करावी है, बस और करावी है। हाँ, पाइप एटे फूटो रो। पाइप एटे भी तीन जगह फूटो, वन साइड, वन साइड में। हाँ। तो पहला पाइप करावी है, बस का डस्टबिन नकावी है, हाँ। कियो है। कचरो लेवा आवे गाड़ी? नी आवती। कचरो लेवे नी आवती। नारी बीजी टाइम में सफाई करवा आवे? कोई मत आले। साफ सफाई वाला कोई नहीं आवतो। हाँ, हाँ। यानी मंत्री जी कहे के टाइम माथे सफाई वे, हिंगे वे, पण अटे